अरे तो सात नदिया परवा से मोर भैया आइले रे नदी अतबो नाही बाबा विधवा आ कइले छोटी रे नदी एगो गीत गौले कदू सात नदिया परवा से इनकर भैया आइले रे नदी कदू तब नाही बाबा हमरो विधवा कइले रे विधवा ओ होला बबुआ मानो आजो हमनी के गांव जवार के माई बहिन लोग जब माई के मंदिर में पूजा पाठ करे खातिर जाली तब 5 जोड़ा चाहे 7 जोड़ा पूरी पका ली है ए मकई के ना मरुआ के उनु हमार भौजी पकावेले तो तारा भैया के पूजे खातिर पकावा हां हमार भैया सोखा हो माई के दरबार में जाई लोग जिन नहीं की कनिया रही है चुनरिया के ओर ली है कैसे होकर चाची और हेली झई से मैं देखा बाबू के तरे हे तरे आहा प्रणाम आंटी जी आंटी ना अंकल माई के दरबार में जाई लोग फूल माला डलिया मंजोर भी लेवे के ले ली लोग हाथ में चाहे हमनी के तो शहरों में देखी ले जा माई के मूर्ति जहां बनावल रहलो जब बैठ के 2 4 5 गो सखी लोग जाके रमत झम माई के मंदिरवा में जाई लोग आ जाके कौन गीत गाई लोग नीमिया के डार हो मैया झूलली झूला के झूले झूले ना आ मैया मोरी गीत के देहात के माई लोग गावेला गावल जाला ना अच्छा रउए लोग बताई गावल जाला ना चाची बोली ना चाची ला जाई मत चाचा भोरे नु बोली हन अच्छा देहात में गीत के गावल जाला ना लेकिन देहात के माई बहिन लोग गाई उहे तनी लोग दिल्ली बॉम्बे कब चल ना जाई थाईलैंड थाई हां जेने पिलुआ खा ले सर ओकरा के चाउमीन कहल जाला दिल्ली बॉम्बे तनी चल चले के हइसने रोशन ऐसन भव करी सब माई के मंदिर में जाई है सब माई के मंदिर में जाए से पहले हाई हील वाला सैंडल पहन लिया सब और हते हते नहीं कहल पीछवा से उठा रहता डेर बिता जब पहन के चलो तरी से बुझाता गधा पे चलल बड़ी माई के मंदिर में जाए से पहले बबुआ और हनी संभारत न सके तारे ये हाय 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 रे मार डालूंगी रे ए हाय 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 खतरा करूंगी माई ओकनी के पूछा तरी की बेटी इतना सज धज कर कहां जा रही हो बेटी पढ़ले रहा तरी से इंग्लिश मीडियम में ओकनी के बोले के स्टाइल देखी माई पूछले बड़ी की बेटी इतना सज धज कर कहां जा रही हो कहत रही से कि मां ओ माय स्वीट स्वीट बेबी मम तो जा रही हूं माता जी का पूजन करने के लिए अरे तो ते माई के पूजा करे जाता रे गोर में हाई हील वाला सैंडल पहन के हमनी के निमिया के डाल गए तो ओकनी के का गावतरी सब ओकनी के का गावतरी सब यार मेरे तू बता दे मुझे हो मेरी जिंदगी से जाने का मेरे जिंदगी से जाने पैसा लोगे तो माई फिरार की रे यावतिया पूजा करे खातिर आ गीत गावतिया कि मेरी जिंदगी से जाने का काल हो तू
माई के सुमिरन गौले अच्छा एगो चीज देखे का कहता है कि नौकी ले लिया गोर में हाई हील वाली सैंडल पहन लेता है चलो तरी से तो बुझाता कि गधा पर चढ़ अच्छा ये बताइए आप लोग एक बार जरा मन में सोचिएगा जब कोई लड़की पूजा करने जाती है उस टाइम हम लोग कभी गलत निगाह डालते हैं उस पे नहीं उसके तरफ देखेंगे भी नहीं क्योंकि वो मन में भक्ति का भाव डाले हुए कभी नहीं आई कितना नेचर के गंदा आदमी बा ई ऊपर से नीचे ले आंख जरा के ना देखले हुई तो इस सैंडलवा कैसे लौको छी छी ई जानता नहीं नंबरों के फिर इस सैंडलवा खाली देखले रहल जब देखले तो पहले कि हाई हील वाली सैंडल पहन के पूजा करे जाई जाला वो खाली सैंडलवे देखले रहले उतार के ना मारवा दिखा देले धुरेंद्र शास्त्री बनता रे धुरंधर शास्त्री बाबा बागेश्वर की कृपा बनी रहे जा आशीर्वाद है अरे मर्द काहे काटो तरह मर्द धीरेंद्र शास्त्री के मौसी आउट भाई की धुरेंद्र शास्त्री